नमस्कार। अज्ज अस गल्ल करगे उ'नें पित्तलू दे भांडें गी, जेह्के लोक दूरा दूरा आह्नदे हे जां तीर्थ करने जंदे हे, उत्थां कोई नशानी आह्नदे हे। एह् लोटा जेह्का ऐ, एह् हरिद्वार दा आह्नेआ हा ते एह्दे उप्पर बड़ी शैल कलाकारी होई दी ऐ। ते कुतै कुतै इ'यां लगदा कि विष्णु भगवान बनाए दे न, कुतै इ'यां लगदा कि कृष्ण भगवान। ते बड़ी गै शैल कलाकारी होई दी ऐ। एह् चीजां बी अज्ज नेईं लभदियां न। ते होई सकदा हरिद्वार एह् चीजां मिलदियां होङन, पर मिगी नेईं लगदा कि लोक इ'नें चीजें गी आह्नदे होङन। ते एह् पैह्लें जमानै आह्नदे हे, ते अदूं दा गै आह्नेआ तीर्थ करियै। इसी धागा बी अदूं दा पेदा, ते बड़ा पराना ऐ, होई सकदा कोई 50-60 साल पराना लोटा होऐ एह्। एह् गुरगरी ऐ पित्तलू दी, ते इस चाल्ली दा डिजाइन ऐ एह्दा। एह् बी लोटा जेह्ड़ा ऐ, एह् कोई बड़ा गै पराना लोटा ऐ, ते एह् बी हरिद्वार दा गै आह्ने दा। पर इस च इन्नी कोई खास चीज निं ऐ। एह् इस चाल्ली दे अज्ज बी मिलदे, नेईं स्टील दा ते नेईं पित्तलू दा ऐ, किश इ'यां गै न, त्रांबा बी निं लभदा ऐ। ते एह् गलास जेह्ड़े न, एह् बी बारिया बारिया जेह्ड़ा जेह्ड़ा जंदा गेआ तीर्थें दे, किश ना किश नशानी आह्नदा गेआ। ते एह् पित्तलू दा लोटा, जेह्दी कि अज्ज शकल जेह्ड़ी ऐ, बदली चुकी दी ऐ, ते की के एह् इस्तेमाल च गै निं औंदे। ते हून अजकल स्टील दे भांडें दा रवाज ऐ, ते हर जगह स्टील दे भांडे प्रयोग होंदे न, ते इस करी इं'दी जेह्ड़ी शकल जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी खराब होई चुकी दी ऐ, हालत खराब होई चुकी दी इं'दी भांडें गी। ते होर बी बड़े हारे भांडे न, ऐसियां भांडे न पित्तलू दे, जिं'दे कन्नै अस तुसेंगी रूबरू करागे। पर इस वीडियो च इन्ना गै। ते बाकी जेह्के पित्तलू दे पतीले, पित्तलू दे पतीलियां, उं'दे ढक्कन ते कुट्टू दियां थालियां, इं'दे कन्नै अस तुसेंगी रूबरू अगली वीडियो च करागे। Thank U.